राम राम बेबे, सारी छोटी बड्डी भाणां नै अर म्हारी देखण आळियां नै, बहू बेटियां नै, सब नै म्हारी हाथ जोड़ की राम राम। अर भाई, एक इसी बात बताऊंगी, जो आजकल ये म्हारी बेटी बहकाए म्ह आ ज्या सै ना, लव मैरिज कर बैठे सै अर सुथरां के ऊपर मरी जा सै, पाछै उनकी इसी खराब माटी हो सै, अर फेर पछतावा करेंगी वह। तो वा ए बात सै। बेबे, लिकड़ना हो तो भुंडा भी भुंडा लिकड़ जा। अर बे बात सुथरे भुंडे की कोन्या, माणस की ना। फेर भी वा न्यू कह दे सै ना, भाई, मैं तो इस तै ब्याह ना करवाऊं, मैं तो सुथरा साथ करवाऊंगी। वा हो रही है, या बात तेरी तो वा हो रही है। हाँ। बोला, छोरी तो ढूंढ दे अर दुख हो जा, तो न्यू कहेंगे, करी थी लव मैरिज। अर जै घर के ढूंढ दे अर जब दुख हो जा, फेर के कहेंगे, बेटी, तेरा भाग ही इसा था। तो या बात हूँ तो कुछ कोन्या, पर वे कहना मानना चाहिए अपने बड्ड्यां का। तो जी, न्यू एक जमींदार थो, और उसके थी एक छोरी। जी, छोरी अच्छी पढ़ लिख ली और सवासण होगी। तो आदमी अपनी घरआली नै बोले, बोले, "इब तो भाई बेटी ब्याहण जोगी होगी, ब्याहणी पड़ेगी।" जी, घर बार देख दियो छोरी को। और जी, वो छोरा के कोई कमी नहीं थी क्यांए की, खूब जमीन, धन दौलत, कोई कमी नहीं, पर वो नौकरी नहीं लाग्यो थो। अर थोड़ो सो भाई न्यू कोनी अक भाई अच्छो है, घणो सुथरो, पर गुण बहुत था उन छोरा में। तो जी, ब्याह धर दियो। और जी, ब्याह जब फेरां पर बरात आई ना, तो फेरां पर माला घालण चाली छोरी। छोरी जी, देख की न्यू बोली, मैं तो इस साथ ब्याह ना करां। मन्नै तो न्यू कही थी, मेरा तो सुथरो पति होणो चाहिए। बोली, बेटी, जोड़ी ऊपरलो बणावै सै, तेरे भाग में यो थो। जी, वा छोरी तो नाटै, वा जबरदस्ती उसको ब्याह करके दियो। वा फेरां पर वा तो बिरच गी, न्यू बोली, मैं तो माला ना घालूं। माला ना घालूं। तो जी, बरात आगी। वा पहली होया करता इज्जतदार खानदानी आदमी। इब तो उस टाइम फैसलो कर जा, रुपया गोज में घाल की। जी, छोरा को बाप तो धरती कुचरै, अक इब के करां, क्यूकर तो उल्टी बरात जा, अर के गाम में मुंह दिखावांगा हम। अर इब जी, छोरी का माँ बाप भी बेचारा के करें, उनकी भी कोई गलती कोन्या। हाँ, इब वो छोरी का आगे तो वह भी जबरदस्ती नहीं कर सकें। जी, वह न्यू आपसरी में रोलो हो गयो बरात को, और भाई उनको आपसरी में अक भाई वह न्यू बोल्या ब्याहवांगा, और वह न्यू बोल्या भाई छोरी नाटै सै, कोनी ब्याहवां। तो न्यू एक जमींदार हळ बाह की आवै थो। वो न्यू कह्या करै अक के नां सै, जिसको भाग हो सै ना, उसनै ए मिलै सै। हाँ। एक जमींदार आवै थो, तो वह बराती खड़्या खड़्या आपसरी में भाई टोली बणाई खड़्या। बोले, भाई, वो बळद डाट की बोले, के बात सै? न्यू बोले, बात के सै, अक छोरी फेरां पर नाट गई, अक मैं तो ब्याह ना कराऊं। हैं, इब छोरा आळा की तो बोले इज्जत माटी में रलगी, यो तो खानदानी आदमी। इज्जत तो उनकी भी रलगी। रलगी, हाँ, उनकी भी रलगी, पर न्यू बोल्यो, इब मैं बरात नै उल्टी क्यूकर ले जा? हाँ। और गाम में क्यूकर बड़ूं, मेरे तो गाम में इज्जत थी। हाँ। तो जी वो जमींदार न्यू बोल्यो, देख, तेरी इज्जत तो मैं राख सकूं सूं, पर भाई मेरे धोरै धन दौलत कोनी। हाँ। हाँ, बोले, के बात? न्यू बोले, मेरे सै बेटी, और खूब सुथरी बेटी सै, भाई कम पढ़ रही सै। मैं तो इतनी ए कर सकूं सूं, तेरी इज्जत राख सकूं सूं अपनी छोरी ब्याह की, लेकिन मेरे धोरै धन दौलत नहीं सै भाई, तू न्यू सोचै मेरे धोरै धन दौलत चाहिए। न्यू बोले, ना, मन्नै धन दौलत की जरूरत है कोनी, मेरे घर में क्यांए की कमी है कोनी। और भाई ठीक सै चौधरी साहब, मैं हाथ जोड़ की कहूँ, तू मेरी इज्जत राख दे। वो तो जमींदार तो जी हो गयो राजी, अक तेरे धोरै क्यां ना था, तेरी छोरी सवासण उठ गई घर तै। हैं? हाँ। और उन तो जी अपनी छोरी ब्याह दी। ब्याह दी तो जी ब्याह की छोरी चली गई। चली गई तो छोरी तो जाके देखी तो घर में क्यांए की कमी कोनी, बेटा ना राणी का ढाळ रहवै है। और खूब इज्जत आळा आदमी, खूब सुथरी ढाळ राखै उसनै। और जी, थोड़ा सा दिन पाछै छोरा नै डीएसपी की नौकरी मिल गई। हाँ। और वो फेर वा छोरी न्यू बोली, मैं तो पढ़ूंगी। वा जी पढ़ती पढ़ती कॉलेज में कर आई पसंद। उसनै ना तो खानदान देख्यो और ना वो छोरा का चरित्र देख्या। हाँ। अक भाई यो किसो सै। ऊंका तो बस सुथराई के कारण न्यू बोली, आके घर कान्नी न्यू बोली, अक मन्नै तो पिताजी पसंद कर लियो छोरो और मैं तो उसके साथ ब्याह करूंगी। इब जी माँ बाप के करें, जब छोरी नै पसंद कर लियो तो ब्याह तो करणो पड़ेगो। ब्याह कर दियो और जी वो छोरा में सारा ऐब। निरे तो छोरियां का गैल हांडै अर जी दारू भी पीवै और सिगरेट भी पीवै, उसमें सारा ऐब। पर वो छोरी ताई ना बताई वो छोरा ने। साल भर लिकड़ गयो, साल भर पाछा वो छोरी का छोरो हो गयो। जी जी, न्यू ए करती करती लिकड़ी गया जी जी, 2 साल, 2.5 साल पाछा उसका दूसरो छोरो और हो गयो। जब उसने अपना रंग दिखाना शुरू करया छोरा ने, अक इब या सुसरी कित जागी, तो दो छोरा हो गया। हाँ। हाँ। जी जी, उस नशा भी करण लाग गयो और जी जी, वो छोरी का मारण भी लाग गयो। और जी जी, वो तो नरी छोरियां का गैल हांडै। तो छोरी ने सोची, "इब तू तो ना घर की ना घाट की, तू तो माँ बाप आगे भी ना बता सके। भाई तने खुद पसंद कर्यो तो, ना तो ब्याह तो तेरो कर्यो ही नहीं तो।" कोई बात ना जी जी, वा तो ले छोरी ने जी जी, दोनों तो लिया छोरा, और ऊं ताई जी जी तलाक दे दी। वो अच्छी पढ़ रही थी, अक मैं तो छोटी मोटी नौकरी करके अपने बालकां ने पाल लूंगी, उरे रह के करूंगी के? रोज तो मारे, रोज हाड तोड़े। वा छोरी लिकड़ गई जी जी, लिकड़ गई तो किते किराया पे अपनों में एक मकान ले लियो और उस कंपनी में काम करण लागी जी जी, बालकां ने स्कूल में घाल दे। कंपनी में काम करके आके जी जी सांझ की टेम वा ठेलो लावे फ्रूटां को। तो एक दिन न्यू ही वो है छोरो जो पहली ब्याही थी, वो छोरो जी जी अच्छी तो गाड़ी पुलिस की, और वो डीएसपी बन रहे वो तो। और जी जी वा छोरी जो कम पढ़ी लिखी थी, वा तो अपना मेम साहब का रानी का ढाला अच्छा बढ़िया तो कपड़ा पहरी, और गाड़ी में जान लाग रहा, और वा न्यू ठेलो ला रही। तो वा न्यू बोली, "अक ल्याओ ना, फ्रूट तो ले चालो घर खातर, फ्रूट खत्म हो रहा से।" बोलो, "ठीक से, ले ले, फ्रूट तो ले लेना है से।" जी जी वा उस गांव की तो जान छोरी थी ये वा, उन तो जी जी वा छोरी पछाण ली। हाँ। बोली, "हाँ, ये तू न्यू क्यूकर?" जी जी न्यू कहती है, वा छोरी तो भरड़ भरड़ रोण लागी। बोली, "ए जी जी, मन्ने नहीं जानती, मन्ने के जान, मेरा इतना करम फुट्योड़ा से। अक तू तो देख अनपढ़ और किसी राणिया का ढाल।" और बोली, "मैं ठेलो ला रही, मैं तो सुथरा के ऊपर मर गई।" जी जी, वो भी खड़े खड़े देखे, तो वा उस कानी देखे और वो उस कानी। जी वो न्यू बोल्यो, "देख, तू तो न्यू बोलियो नौकरी ना लाग रही, मन्ने तो इब नौकरी भी मिल गई डीएसपी की।" छोटी मोटी भी। छोटी मोटी भी है। और या बेशक गरीब की थी। देख या रानी का ढाल से, अनपढ़ थी या। हैं, इसका तो भाग खुल गया, पर तेरी किस्मत फूट गई। और भाई मैं और तो मैं तेरो के कर सकूं सूं, मैं तो तेरी भाई कुछ कहेगी तो वा मदद कर सकूं। मदद कर सकूं सूं। जी जी, वा छोरी तो रोवण तै ना डटी। बोले, "तू ठेलो किस तरह लावे से?" जी जी, उसने अपनी सारी हकीकत बताई, मेरे साथ या बन गई कहानी। बोली, "बालक है," बोले, "दो छोरा से, दोनों स्कूल में जा से।" तो बोले, "मैं तेरी इतनी मदद कर सूं, भाई तू तेरे बालकां ने पढ़ा दे, मैं तने खर्चो दे सकूं सूं। और तो मैं के कर सकूं? देख, मैं राख तो तने सकूं नहीं। क्यों तने तलाक का दे दियो तो मैं राखी के तलाक की तू कत गए ना। हाँ। उस ताई तलाक दी आई थी, जानी इस साथ ब्याह ना करे तो बोले, "तन्ने तो, तू तो सुथरा के ऊपर मरी।" न्यू बोली, "मन्ने नहीं बेरो थो। और मैं तो हाथ जोड़, राम राम। मैं तो हाथ जोड़ की माफी मांगू सूं। और सब भाणां ने मैं न्यू कहूँ सूं, अक जी जी, सुथराई पर और इस पर बेशक मत मरिए। हैं? जो कर्म में मेरा भाग में दुख है लिख राख्यो तो, और यो मैं दुख काटूं।" हाँ, भाग्य की भी बात है, उसके कर्म में न्यू ही था। हाँ। और इसके भाई ना तक उसका तक ही तो वो है ना था, किसकी शादी होवेगी। शादी होवेगी। देख किस तरह घूम का शादी हुई है। हाँ। तब ये जोड़े तो सही है कहे, शायद ऊपर तै बन काम है। हाँ। जिसके भाग्य में जो लिख रखा है, वा होकर रहे से। हाँ। अरे, देखो हमारी बहू आएगी महाराज। अरे, या घणी ए पहले आली है। हाँ, या घणी ए पहले आली बहू से, जी, जी, हमारी प्यारी प्यारी बहू से। संस्कारी बहू है भाई हमारी। पियोली हमारी बहू ने, हाँ, और भगवान सुख शांति रखे, जोड़ा बनाए रखे इनका। हाँ। अच्छा बेटी, एक बहू या से जी जी, इसका भी भगवान जोड़ा बनाए रखे, हैप्पी होली। हैं? हाँ, हाँ। या कहानी थी जी जी, देखियो। बहुत।